सब उनको है खबर। तुमको मिलेगा वो चाहे जो अगर। तुम क्या जानो सब उनको है खबर। तुमको मिलेगा वो चाहे जो अगर। राम का गुन गुनगुनाएंगे, भवसागर तर जाएंगे। दुनिया में अपना नाम रहे, ऐसे करम कर जाएंगे। समझो न पल अब तो होगी न कम, होगी न कम। भजन बिना राम मिलता नहीं, सत्संग बिना राम मिलता नहीं। हे, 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 ला, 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 ला। हे, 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 हे। दो दिन का ये जीवन का सफर, कब बीत जाए किसको है खबर। दो दिन का ये जीवन का सफर, कब बीत जाए किसको है खबर। राम का गुन गुनगुनाएंगे, भवसागर तर जाएंगे। दुनिया में अपना नाम रहे, ऐसे करम कर जाएंगे। समझो न पल अब तो होगी न कम, होगी न कम। हाँ। ताली वो नहीं बजाय जेला कोनो बात के गम होथे। राम भजन में ताली वो नहीं बजाय जेला कोनो बात के गम होथे। अरे ताली उही बजाथे जेकर दोनों हाथ में दम होथे। आप सबके हाथ में दम हे ना? कोपरा बस्ती हे हमर मगरलोड विकासखंड के सबसे बड़े बस्ती अउ सबसे ज्यादा जनता जनार्दन हे। तो अंतिम पद के साथ आप सबके हाथ ऊपर, जेकर हाथ ऊपर, ओकर लाइफ सुपर। ये दे, वाह, काले नहीं करना हे, ऊपर, ऊपर। तुमन ऊपर करहू, भगवान तुमन ला ऊपर उठा लिही। भगवान तुमन ला ऊपर उठा लिही, मतलब ऊपर उठाय के मतलब बरकत दिही वो। एक बार फिर से ऊपर। भजन बिना राम मिलता नहीं। जय हो। भजन बिना राम मिलता नहीं। भजन बिना राम मिलता नहीं। कैसे मैं बताऊं तुझको, कैसे समझाऊं तुझको, कैसे मैं बताऊं तुझको, कैसे समझाऊं तुझको, मिलेंगे प्रभु जी एक दिन कहीं ना कहीं। भजन बिना राम मिलता नहीं, सत्संग बिना राम मिलता नहीं। भजन बिना राम मिलता नहीं। ला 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 ला। हे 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 हे। लखन सिया राम चंद्र की जय। चलिए, बहुत बहुत धन्यवाद। एक बार जोरदार ताली बजा देंगे मानस परिवार के लिए। श्री गुरु बैताल मानस परिवार मगरलोड, जिला धमतरी, हमारे बीच आदरणीय व्याख्यापक छापर तेजनाथ साहू जी, गायन डोमार सिंह ध्रुव जी अपनी भूमिका पर बहुत सुंदर सजे थे। का हो गे? चलिए, बहुत सुंदर प्रस्तुति आपके द्वारा। भीड़ अच्छा हे ना? एकदम जबरदस्त। अब वो कापी ल पढ़हूं तब पता चलही भीड़ कतका हे ते। अइसे। अउ सकेल रहे हो का? घिरियाय मत रहो ना। हाँ, हाँ। हम शहीदों को सम्मान दें एक देशभक्ति गीत के साथ, उसके बाद आपसे हम विदा हो जाएंगे। मंचस्थ परिवार हमारे बीच एक और है, जिनकी प्रस्तुति देखेंगे। इस देशभक्ति गीत के साथ हम आपसे विदा हो जाएंगे। चलिए, एक बार जोरदार ताली बजा के पुनः एक भजन के लिए मंचस्थ करें मानस परिवार को हम। नौजवानों, उन्हें याद कर लो जरा जो शहीद हो गए इस वतन के लिए। नौजवानों, उन्हें याद कर लो जरा जो शहीद हो गए इस वतन के लिए। जल रही उन्हीं के चिता की लसा, दे रही रोशनी इस पूरे चमन के लिए, दे रही रोशनी इस पूरे चमन के लिए। तो उस चमन के उन वीर जवानों को हम सादर श्रद्धांजलि अर्पित करें। और इस गांव के यदि कोई युवा भाई भारत माता की सेवा में यदि बॉर्डर पे गए होंगे, तो ऐसे वीर जवानों को हम श्रद्धा सुमन अर्पित करते हैं कि उनकी मेहनत से आज हमारा देश, हमारा गांव सुख और चैन से नींद ले रहा है। आज हम सुख की प्राप्ति कर रहे हैं। वे कितने ठंड में, गर्मी में रह करके, हम सब बरसात में रह करके हमारे लिए अपनी मातृभूमि की सेवा के लिए माँ के आंचल में वे सेवारत हैं। ऐसे वीर जवानों को हम श्रद्धांजलि देते हैं और ऐसे नमन करते हैं ऐसे उनके जज्बे को। प्रेम से बोलो नौजवान भाइयों की, भारत के वीर जवानों की जय हिंद, जय भारत। श्रद्धा भक्ति यूट्यूब चैनल, बहुत सी माता बहनें कह रही हैं कि हमारा भी फोटो आना चाहिए कैमरा में, ताकि लोग हमको देखें, ऐसा उनका भाव। घुमाएंगे बहुत, सभी के ऊपर आप घुमाएंगे, सबका चेहरा आना चाहिए, ताकि घर बैठे उनके परिवार देख रहे हैं, दूर बैठे उनके रिश्तेदार देख रहे हैं, इसलिए। नारायण साहू जी, पूर्व जनपद सभापति। अच्छा। लखन सिया राम चंद्र की जय। मेरा करमा तू, मेरा धरमा तू, मेरा सब कुछ मैं, मेरा सब कुछ तू। ओ, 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 ओ। हर करम अपना करेंगे, हर करम अपना करेंगे, ऐ वतन तेरे लिए। दिल दिया है, जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए। दिल दिया है, जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए। महबूब मेरे, तुझ पे दिल कुर्बान है। ऐ वतन महबूब मेरे, तुझ पे दिल कुर्बान है। हम जिएंगे और मरेंगे, ऐ वतन तेरे लिए। दिल दिया है, जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए। दिल दिया है, जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए। हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, हम वतन, हम जान हैं। हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, हम वतन, हम जान हैं। जो करे इनको जुदा, मजहब नहीं इल्जाम है। हम जिएंगे और मरेंगे, ऐ वतन तेरे लिए। दिल दिया है, जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए। दिल दिया है, जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए। हर करम अपना करेंगे, हर करम अपना करेंगे, ऐ वतन तेरे लिए। दिल दिया है, जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए। दिल दिया है, जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए, ऐ वतन तेरे लिए, ऐ वतन तेरे लिए। बोलिए भारत माता की जय। चलिए, बहुत बहुत धन्यवाद। सम्मानीय डोमार सिद्धू जी, शहीदों को आप सम्मान दिए और एक देवी सरस्वती मैया की विशेष कृपा है मुझ पर कि जो लिखता हूँ तुरंत लिखा जाता है। मैं शहीदों को अपने शब्दों में सम्मान दूं। वीर जवान देश पर मर मिटने सीमा पर खड़े हैं। अरे सर्दी हो, बरसात हो, गर्मी हो, हमारी रक्षा करने सरहद पर अड़े हैं। माँ भारती के सच्चे सपूत वो सिपाही कहलाते हैं। अरे अपनी जान देकर वो अपना फर्ज निभाते हैं। सिपाही हैं तभी तो हम अमन चैन से रह पाते हैं, अमन चैन से रह पाते हैं। नमन करता हूँ माँ भारती के लिए, जो सिपाही अपनी जान गंवाते हैं। अरे वो देश के सिपाही ही तो हैं, जो कर्म पथ पर रहकर खुद दुख सहकर हमें सुख पहुँचाते हैं। नमन करता हूँ उन सिपाहियों को, जिनके भरोसे हम अपने घरों में सुरक्षित रह पाते हैं, सुरक्षित रह पाते हैं। बोलो भारत माता की जय हो। चलिए, बहुत सुंदर हमारे बीच से प्रस्तुति प्रदान करके स्वर्गीय हीरालाल सिन्हा रायपुर निवासी की स्मृति में भंडारा के लिए 501 रुपये का सहयोग मिला है। मैं उनके पूरे परिवार को बहुत बहुत धन्यवाद दूं आयोजक परिवार की ओर से। स्वर्गीय हीरालाल सिन्हा उनके परिवार की ओर से उनकी स्मृति में भंडारा के लिए 500 रुपये सहयोग राशि मिला है। बहुत बहुत धन्यवाद। आपकी मंडली को योगेश्वर साई सरपंच महोदया की ओर से 50 रुपये, केवरा बाई साहू पंच की ओर से 20 रुपये, गोवर्धन साहू पंच की ओर से आपके लिए 30 रुपये का सम्मान आया है। और यज्ञेश साहू गायत्री परिवार की तरफ से 20 रुपये, टोमन निषाद की ओर से 10 रुपये, गरिमा राहुल सोमनाथ टीकम चंद 10 रुपये, डोमार वर्मा 20 रुपये, भीखम सिन्हा डागेश्वर सिन्हा की ओर से 10 रुपये, झरना जितेश्वरी होमेश्वर साहू 10 रुपये, चंदन सेन 10 रुपये, जयंत अभाव 20 रुपये, राजू रानी दूती तन्मय महासमुंद वाले की ओर से आपके लिए 30 रुपये का सम्मान। हमारे सम्माननीय यशवंत साहू जी, शिक्षक और समन्वयक भी हैं आप स्कूल में, और पूर्व में आप साहू समाज के परित्यक्त अध्यक्ष भी रहे हैं। आपके पूरे परिवार की ओर से 50 रुपये का सम्मान आए हैं। बहुत बहुत धन्यवाद आदरणीय सम्मानित सर जी। चलिए हम मंडली को विदा दें। कॉपी है तो लाएंगे। आपके प्रसंग को चंदैनी में लिखने का प्रयास किया हूँ मैं, सम्माननीय हमारे बीच तेजनाथ साहू जी। सीता माता ला खोजे बर हनुमान मच्छर के रूप में लंका में खुसरे हे। अरे बानर कहाँ जात हस कहिके रोक दिस, ओतकी बेर हनुमान एक मुटका लंकिनी ला थुथरे हे। लंकिनी कथे, मैं जान डरेंव भगवते समान न बेंदरा नो हस। बेंदरा के रूप में रावण के काल बन के आए हे, जे बात ला मोला ब्रह्मा जी बताए हे। रखवारी करत कोनो बेंदरा से हार मान जबे, लंका के विनाश निश्चित हे लंकनी, ते उही दिन जान जबे, उही दिन जान जबे। लंकनी हनुमान ला एकटक निहारत हे, अउ लहू म सना हे, अउ आँखी ले आंसू ढारत हे। लंकनी कथे, मैं जानत हूँ हनुमान जी, अब निकट आ गे हे रावण के काल ह। इही प्रसंग ला सजावत रिहिस मानस परिवार गुरु बैताल ह, गुरु बैताल ह। बहुत बहुत धन्यवाद। लंकनी अड़पन दिन ले लंका के रखवारी करे हे। ज्ञान जाग गे जब हनुमान जइसे संत के एक मुटका परे हे। लंकनी ला एक मुटका मार के लंकनी के कर दिस उद्धार। सुंदर प्रस्तुति बर धन्यवाद गुरु बैताल मानस परिवार, गुरु बैताल मानस परिवार। संत जब आते हैं तो ज्ञान का आँख खुलता है। मनुष्य तन पाकर जब जीव राम नाम को भूलता है, पड़ जाए किसी संत की मार, तब ज्ञान की आँख खुलता है। हम भी एक भटक चुके हैं माया के बाजार में, मेरा मेरा कहकर फंस गए हैं संसार में। राम नाम ले और तर जा भव सागर से, ईर्ष्या द्वेष छोड़ कभी किसी के लिए जलन का गड्ढा मत खोद। यही बताने का प्रयास कर रहे थे गुरु बैताल मानस परिवार मगरलोड, मगरलोड, मगरलोड। ये आपकी प्रस्तुति रही। आपको विदाई देने के लिए मैं सम्मानपूर्वक आमंत्रण दूं। गोकुल तारक, भगवती तारक की ओर से 20 रुपए, पैरीनगर, गंगाराम साहू 10 रुपए, केसरी बाई साहू 10 रुपए, मानसी साहू 10 रुपए, लव सिन्हा 10 रुपए, अनंती निमेचंद तुरु 10 रुपए, कुमारी चांदा भाटा की ओर से 20 रुपए, युवराज साहू 10 रुपए, नेतराम साहू की जन्मदिन पर उनके द्वारा 21 रुपए, अक्षिता सदिका बहन की ओर से 21 रुपए, स्वर्गीय प्रेम बाई सिन्हा पति पुरुषोत्तम सिन्हा की ओर से 20 रुपए, महावीर ऑटो सेंटर की ओर से 20 रुपए, लोकेश साहू पुत्री तेजल की ओर से 20 रुपए, जय साईं बाबा 11 रुपए, श्रीफल बंसीलाल सेन की ओर से 11 रुपए, खुशबू तारक 10 रुपए, देवानंद साहू 10 रुपए, राधनी साहू 10 रुपए, गुप्तदान 10 रुपए, गुप्तदान 10 रुपए, लदे यादव 10 रुपए, माँ फुलवा बाई तारक की स्मृति में मिश्री तारक के द्वारा 51 रुपए का सम्मान आपके लिए। दिव्यांश सोनू चुम्बन नितिन की ओर से 20 रुपए और इसी कड़ी में है यज्ञेश साहू गायत्री परिवार की ओर से। कुशाल पाल जी की ओर से 50 रुपए। और अभी अभी हमारे जो महाराज जी अमेरिका निवासी यहाँ आए थे, आप सभी के इस ताली से इतना खुश हुए, इस कार्यक्रम से इतना खुश हुए, उनके परिवार के द्वारा, मैं तो 1000 मांगा था, लेकिन उनके परिवार के द्वारा हमें 3000 मिला है। एक बार जोरदार ताली बजा देंगे आयोजक परिवार को बहुत बहुत धन्यवाद। और हम मंचस्थ मानस परिवार को विदा दें। बोला गए बेटा। योगेश्वरी साहू सरपंच की ओर से 50 रुपए, केवराबाई साहू पंच 20 रुपए, गोवर्धन साहू पंच 30 रुपए। कौशल्या भंडार को हमें सहयोग मिला है, किरण पत्रकार की ओर से 50 रुपए मात्र। चलिए, बहुत बहुत धन्यवाद। आदरणीय हमारे किरण जी बैठे हैं। और उन स्वर्गीय ललिता धर्मपत्नी पति हेमलाल की ओर से 50 रुपए, रोशन साहू बढ़ई की ओर से 501 रुपए, पुंतुराम तारक पूर्व बैगा पुत्र संतराम तारक पुत्र ईसु तारक ठेकेदार पुत्र शिवम के तरफ से 301 रुपए आयोजक परिवार को मिला है। आयोजक समिति के स्वर्गीय खोवाराम निषाद के स्मृति में पुत्र साहिल और आयुष निषाद और भतीजी खुशबू और भतीजी टुकेश्वरी की ओर से 100 रुपये और पुत्री खुशबू निषाद की जन्मदिन की खुशी के उपलक्ष्य में, खुशबू निषाद की जन्मदिन की खुशी के उपलक्ष्य में आयोजक परिवार को 500 रुपये दिए हैं। बहुत बहुत धन्यवाद। इन्हीं के साथ हम मंचस्थ मानस परिवार को विदा दें। नाम देंगे जल्दी से मानस परिवार को विदा देने के लिए। श्री गुरु पताल मानस परिवार मगरलोड अगली कड़ी के रूप में हमारे बीच मंचस्थ होंगे, जिन्हें हम समापन पर सुनेंगे। हमारे बीच दाई के दुलार मानस परिवार कन्हारपुरी धमतरी, बहुत सुंदर सजी हुई मंडली, जिन्हें हम सुनेंगे, अपने बीच पाएंगे। सम्मान के साथ रामद्वार पर आमंत्रण के दाई के दुलार मानस परिवार कन्हारपुरी धमतरी के सम्मानीय सदस्यों को विदाई देने के लिए आमंत्रण दूं। गोवर्धन साहू जी पंच महोदय, राधेश्याम सेन जी शिक्षक, अशोक साहू जी साहू समाज सचिव हैं आप, लक्ष्मण साहू जी किराना स्टोर वाला और कृपाल साहू जी। ये लक्ष्मण साहू ये ग्राम पंचायत वाले हैं क्या? रामाशिव देवदास, रामाशिव देवदास। नाम ल बने लिखे कर ले। रामाधार, देख, रामाधार देवदास जी। अच्छा, रखवारी वाले, रखवारी वाले बाबा जी। चलिए, बहुत बहुत धन्यवाद आप सभी। नारायण साहू जी, पूर्व जनपद सभापति, मंचस्थ मानस परिवार को विदा देंगे आप। सम्मानीय पत्रकार हमारे बीच है, ब्यूरो चीफ सम्मानीय गोरेलाल सिन्हा जी, आप भी उपस्थित हैं, किरण पत्रकार जी, गोवर्धन साहू जी पंच, राधेश्याम सिंह जी शिक्षक, अशोक साहू जी साहू समाज सचिव, लक्ष्मण साहू जी, किरण जी, रामाधार देवदास, जय साईं बाबा, 11 रुपये एक नारियल सम्मानीय बंसीलाल सेन जी के द्वारा मानस परिवार को दिया गया है। बहुत बहुत धन्यवाद। परम सम्मानीय ओमकार सिंह ठाकुर, आदरणीय श्रीमती संध्या ठाकुर जी, पूर्व उप सरपंच और गरियाबंद जिला कांग्रेस के संयुक्त महामंत्री परम सम्माननीय ओमकार सिंह ठाकुर के पूरे परिवार की ओर से आयोजक परिवार को 301 रुपये मिला है। मैं बहुत ही धन्यवाद दूं आयोजक परिवार की ओर से परम सम्माननीय ओमकार सिंह ठाकुर जी को। गुरु बताल मानस परिवार मगरलोड, नगर पंचायत मगरलोड, जिला धमतरी। गोरेलाल जी, श्री दाई के दुलार मानस परिवार कन्हारपुरी। अब ते आगू में आबे तभे त फोटो देबे है मैं पेपर में। चलिए, वाद्य यंत्र ले जाने में सहयोग करने वाले सभी युवा साथी, श्री दाई के दुलार मानस परिवार कन्हारपुरी रामद्वार पर हमारे बीच हैं अंतिम प्रस्तुति के लिए। कल कौशल्या भंडारे की व्यवस्था हमारे आदरणीय सरपंच महोदय, उनके पूरे परिवार की ओर से की गई है। लीजिए, बहुत बहुत धन्यवाद। हम आपको सम्मानपूर्वक मंचस्थ किए थे, उसी सम्मान के साथ इस मंच से सादर विदाई। एक बार जोरदार ताली बजा देंगे मानस परिवार की विदाई करते करते। मंचस्थ होंगे श्री दाई के दुलार मानस परिवार कन्हारपुरी, जिला बालोद से हमारे बीच। चलिए, हम आमंत्रण दें श्री दाई के दुलार मानस परिवार कन्हारपुरी, जिला बालोद के सम्मानीय प्रतिभागी सदस्यों को। अंतिम प्रस्तुति आपकी होगी और रामदूत उनके वाद्य यंत्रों को लाने में सहयोग प्रदान करेंगे। आज से ठीक एक हफ्ता बाद इसी प्रांगण पर 7 दिन तक के एक ऐसा कार्यक्रम आयोजित होगा, जो रात्रि में बाहर से मंडलियां, जिन मंडली का नाम नहीं लूंगा, कल घोषणा करेंगे हम। और इस कार्यक्रम के लिए मैं आदरणीय जितेंद्र साहू जी को, आज भंडारा में उनके द्वारा 25,000 खर्चा हुआ है, मैं जानता हूं, वो 25,000 की राशि मैं उनसे मांगा हूं। एक बार जितेंद्र जी के लिए जोरदार ताली बजा देंगे। ठीक 7 दिन बाद इस मंच पर बहुत बड़ा कार्यक्रम आयोजित होगा, जिसकी घोषणा हम कल करेंगे। जो दिन में अलग कार्यक्रम और रात में अलग कार्यक्रम होगा, जिसका आनंद आप लेंगे। उसके लिए बहुत सारे दानदाता जुड़ चुके हैं, जिनके सौजन्य से आप सबके लिए आयोजित किया गया है। मैं उसकी घोषणा कल करूंगा, जो समिति करवा रहे हैं उसकी घोषणा मैं कल करूंगा। बहुत बहुत धन्यवाद। हमारे बीच श्री दाई के दुलार मानस परिवार कन्हारपुरी, जिला बालोद के मंचस्थ होने के लिए हमारे बीच उपस्थिति प्रदान कर रहे हैं। ए काखर ए? उँखरे ना? क्या वेशभूषा? लीजिए संतो, आसन पाएंगे, विराजेंगे आप। आसन पाएं, विराजें, आदरणीय संतजनों से निवेदन। इतना बड़ा आयोजन होता है, जब इतनी खर्चा करके हम आयोजन करते हैं, सिर्फ मनोरंजन के लिए नहीं होता। इसलिए एक चंद संदेश देना चाहूँगा। जब हमें कुछ सीखने को मिले या कुछ जानने को मिले तो समझ जाना चाहिए कि हमारा आयोजन सार्थक रहा। हम सिर्फ मंडलियां बुलाते हैं, उनको सुनते हैं और भूल जाते हैं, ऐसे नहीं होना चाहिए। मैं आप सबको एक संदेश देना चाहूँगा। शिव पुराण में एक बात वर्णित है, वैसे तो 100 टोटका लिखा गया है, 100 प्रकार के टोटका शिव महापुराण में, लेकिन एक टोटका को मैं बताना चाहूंगा, जिससे लोग अन्य बैगा के पास, महाराज के पास जाते हैं, लेकिन उस टोटका को सुन लो। जिस लड़की की शादी नहीं हो रही है, बहुत दिन हो गया है, कभी कभी माता पिता परेशान हो जाते हैं, उनके लड़के की शादी नहीं हो रही, परेशान हो जाते हैं। शिव पुराण का टोटका है ये। उनको करना क्या है? 11 दिन तक के लगातार, 11 दिन तक के लगातार केसर में एक चावल का दाना मिला लेंगे और मिला करके उसको भगवान शंकर पर पूजा करके चढ़ा करके घर आएंगे। कब? एक बेल पत्र रखेंगे, उस बेल पत्र को भगवान शंकर में चिपका देंगे और उस बेल पत्र के गिरने से पहले उस मंदिर से बाहर हो जाएंगे। अगर रोज करते हैं तो 11 दिन करना और सोमवार सोमवार के करेंगे तो 16 सोमवार करना। और अगर उस 16 सोमवार में उपास हैं आप, तो प्रतिदिन पीपल के पेड़ में पानी डालना, रविवार को मत डालना, क्योंकि दरिद्रता देवी पीपल के पेड़ पर निवास करती है रविवार के दिन, इसलिए पीपल के पेड़ के रविवार को पूजा नहीं करना चाहिए। और उसको पानी डाल देना। अंतिम दिवस अपने हाथ से, उल्टा हाथ से सात मुट्ठी चावल रखना, जहां जांता रथे, जांता समझते हैं ना, वहां जाकर के उनको पीसना, उल्टा चला करके, सीधा नहीं, उल्टा चलाकर, जो आटा गिरे उस आटा को उस दीपक जला देना। कहां पर? पीपल के पेड़ पर। 11 सोमवार में आपकी लड़की लड़का का शादी हो जाएगा, शिव पुराण में लिखा गया है। एक बार जोरदार ताली बजा देंगे। बहुत बहुत धन्यवाद। और निवेदन करूं, अनेक संत मिलेंगे, अनेक पंथ मिलेंगे, लेकिन हमारे भगवान राम को, हमारे भगवान कोपेश्वर नाथ को कभी मत छोड़ना, क्योंकि हमारे सनातन धर्म है। अनेक पंथ मिलेंगे। कई लोग कहते हैं कि घर में तुलसी का चबूतरा नहीं होना चाहिए। लंका में जब गया हनुमान जी, तो कहाँ देखे? विभीषण कर घर में तुलसी का चबूतरा देखे, तब उनको रुकना पड़ा। हमारे शास्त्र प्रमाण है, जिस घर में तुलसी का पौधा नहीं, उस घर को हिंदू मत मानना। मैं शास्त्र के अनुसार कहना चाहूंगा, क्योंकि भगवान विराजते हैं। और भगवान शंकर को पकड़ लेना, मेरे कोपेश्वर नाथ को पकड़ लेना, किसी दूसरे देवता को पकड़ने की जरूरत नहीं है। अगर भगवान शंकर को कब पकड़ लिए तो पूरा देवता पकड़ा जाते हैं। उसका प्रमाण मैं बताता हूँ। उनकी आरती करते हैं आप, कौन सा आरती है? जय शिव ओमकारा, स्वामी भज शिव ओमकारा, ब्रह्मा विष्णु सदाशिव अर्धंगी धारा। उसके नीचे क्या लिखा है? एक आनन चतुरानन पंचानन राजे। एक आनन, एक ठन मुड़ी काखर हे? भगवान विष्णु के। चतुरानन, चार ठन मुड़ी काखर हे? भगवान ब्रह्मा जी का। पंचानन राजे, पांच ठन मुड़ी काखर हे? भगवान शंकर के। हंसासन, हंस पर कौन बैठते हैं? भगवान ब्रह्मा जी। गरुड़ासन, गरुड़ पर कौन बैठते हैं? भगवान विष्णु जी। वृषवाहन साजे, बैल पर कौन बैठते हैं? भगवान शंकर जी। ये उनकी आरती है, इसलिए कह रहा हूँ, तीनों देवताओं की आरती हो जाती है। अब जब तीनों देवताओं की आरती हो जाएगी तो किसी देवता के पास जाने की आवश्यकता नहीं है। दो भुज चार चतुर्भुज 10 भुज अति सोहे। दो भुजा किसका है? ब्रह्मा जी का। चार चतुर्भुज भगवान विष्णु जी, 10 भुज किसका है? 10 भुजा भगवान शंकर का। तीनों रूप निरखता त्रिभुवन जन मोहे। अक्षमाला, वनमाला, मुंडमाला धारी। अक्षमाला पकड़ते हैं, वरदान की माला रखते हैं कौन? ब्रह्मा जी। वनमाला पहनते हैं विष्णु जी, मुंडों की माला पहनते हैं मेरे शंकर जी। त्रिपुरारी कंसारी करमाला धारी। त्रिपुर दैत्य को मारे थे मेरे भगवान शंकर। कंसारी, कंस को मारे थे मेरे भगवान विष्णु। और करमाला धारी, वरदान की माला रखते हैं मेरे ब्रह्मा जी। वरदान देना होता है तो उन्हीं के पास पूजा करते हैं। श्वेतांबर पीतांबर बाघांबर अंगे। श्वेत वस्त्र पहना है किसका है? मेरे भगवान ब्रह्मा जी का। पीतांबर कौन पहनते हैं? मेरे विष्णु जी। बाघांबर, बाघ को कौन पहनते हैं? बाघांबर को मेरे शंकर जी। सनकादिक गरुड़ादिक भूतादिक संगे। सनकादिक किसके साथ रहते हैं? भगवान ब्रह्मा जी के साथ में। गरुड़ादिक, गरुड़ किसके साथ में रहता है? मेरे विष्णु जी के साथ। भूतादिक संगे, भूत के साथ कौन रहते हैं? मेरे शंकर जी। कर के मध्य कमंडलु, कमंडल कौन धरते हैं? कमंडल किसके पास है? ब्रह्मा जी के पास। कर के मध्य कमंडलु चक्र त्रिशूल धरता, चक्र धरते हैं विष्णु जी, और त्रिशूल धारण करने वाले मेरे शंकर जी हैं। जग करता, जग हरता, जग पालन करता, जग को जागृत करने वाले, दुनिया बनाने वाले ब्रह्मा जी, जग हरता, मारने वाले शंकर जी, और जग पालन करता, पालन करने वाले कौन है? विष्णु जी। मैं तो कहना चाहूंगा, भगवान शंकर की आरती कर लिए, भगवान शंकर को पकड़ लेना, मेरे भगवान कोपेश्वर नाथ को पकड़ लेना, किसी देवता को पकड़ने की आवश्यकता नहीं है। इसलिए कहता हूँ, अनेक पंथ मिलेंगे, अनेक संत मिलेंगे, लेकिन अपने धर्म को कभी मत छोड़ना। ये हमें जागृत करके रखे हैं। भगवान शंकर जी इतने आराध्य देव हैं, कोपेश्वर नाथ इतने जागृत हैं, उनकी सेवा कर लेना, किसी दूसरे देवता की सेवा करने की आवश्यकता नहीं है। एक बार जोरदार ताली बजा देंगे मानस परिवार के लिए। बहुत बहुत धन्यवाद। हमारे आदरणीय भानाबाई पंच, वार्ड पंच को निवेदन, आप अपनी उपस्थिति देंगे आयोजक मंच पर। मैं बहुत ही सम्मान के साथ आयोजक परिवार से निवेदन, हमारे बीच गोरेलाल जी पत्रकार हैं और साथ में किरण जी पत्रकार हैं, साथ में हमारे सामने में खड़ा करना चाहूँगा आदरणीय नारायण जी, आगू म आना, भंडारा दे हा, स्वागत करवाहूँ। आयोजक परिवार डिगेश जी, आइएगा। हमारे कौशल्या भंडार के दानदाता सम्माननीय पूर्व जनपद सभापति का सम्मान करेंगे हम, भानाबाई पंच महोदया। श्री दाई के दुलार मानस परिवार, कन्हारपुरी, विकास खंड गुरूर, जिला बालोद। आपका मानस परिचय, व्याख्याकार श्री बंटी गोपाल जी, बांसुरी और साथ में शहनाई है और इस विधा में हमारे बीच मंचस्थ हैं। बहुत बहुत धन्यवाद। मुख्य गायन आपके द्वारा, हारमोनियम प्ले करेंगे आप। तीन विधा में हमारे बीच, मैं तो कहूँगा बांसुरी और शहनाई मिलाकर के आप पांच विधा में हमारे बीच हैं। आदरणीय बंटी गोपाल जी के लिए एक बार जोरदार ताली बजा देंगे। बहुत बहुत धन्यवाद। आर्गन पर पवन साहू जी, तबला पर करण सूर्यवंशी, नाल पर प्रदीप दास मानिकपुरी, ऑक्टोपैड पर गौरी शंकर साहू और बेंजो पर गीत दास मानिकपुरी, विलुप्त होती संस्कृति को राम कथा के माध्यम से उभारना एवं युवा संचेतना, इस उद्देश्य को लेकर आप हमारे बीच हैं। मैं आपके अनुकूल प्रसंग छोड़ने का प्रयास किया हूँ, संभाल लेंगे आप। श्री दाई के दुलार मानस परिवार कन्हारपुरी, नारायण का सम्मान करना है आयोजक परिवार की ओर से। चलिए नारद जी, कौशल्या भंडार के दानदाता हैं आप। तेन आगू मानो। काबर जी? अच्छा, वार्ड पंच भानाबाई, सरपंच को भोजन के लिए आप ले जाएंगे। हमारे बीच पंच महोदया प्रतिमा वर्मा जी हैं और साथ में रोशनी साहू जी पंच महोदया, और ओखर परिचय मेहमान हैं आपके, बहुत बहुत धन्यवाद। भानाबाई पंच महोदया से निवेदन, आप भोजन के लिए हमारे बीच मेहमान के रूप में बैठे हैं, उन्हें ले जाएंगे। श्री दाई के दुलार मानस परिवार कन्हारपुरी, नृत्य वाद्य यंत्र सजा लेंगे आप। श्री राधे, श्री राधे, श्री राधे। श्री राधे, श्री राधे, श्री राधे, श्री राधे। ठीक। श्री राधे, श्री राधे, श्री राधे। जय जय श्री राम। थोड़ा स्टेबल कर, हल्का स्टेबल। और ले बाद में। चलिए, हम स्वागत सम्मान कराएं। ये आयोजक मन से जाओ ना। मंचस्थ मानस परिवार, श्री दाई के दुलार मानस परिवार कन्हारपुरी का स्वागत सम्मान, उसके बाद हम मंचस्थ करेंगे। सम्मानीय हमारे बीच बंटी गोपाल जी, बांसुरी, शहनाई, गायन, हारमोनियम और साथ में व्याख्या, पांच भूमिका को इस मंच पर आप निभाएंगे। बहुत बहुत धन्यवाद। और आत्मीयता का परिचय आदरणीय बंटी से मुझे पहले से है, वो जानते हैं कन्हारपुरी निकट है। और बंटी गोपाल जी बहुत ही अच्छे कलाकार, कलाकार इसलिए कहना चाहूँगा, अगर किसी को डांस सीखना हो तो हमारे बंटी गोपाल जी बहुत अच्छे कोरियोग्राफर हैं और बहुत अच्छे डांसर हैं। वो डांस कर कर के सिखाते हैं। अगर ये मंच बड़ा होता तो मैं यहीं पर उनको नचवाया होता, लेकिन छोटा है मंच। दिल्ली में आप निरंतर उद्घोषक की भूमिका पर 2 साल तक रहे। दिल्ली में आप उद्घोषण करते थे, उद्घोषक के रूप में, मंच संचालक के रूप में रहे। छत्तीसगढ़ परंपरा है, उसमें राज्य स्तरीय डांस कोरियोग्राफर की उपाधि है आपको। आप बहुत अच्छे मूर्तिकार भी हैं, चित्रकार भी हैं, उनके चेहरा को देखकर लगता है ऐसा ही होगा, ऐसा मैं विश्वास कर सकता हूँ। मूर्तिकार हैं, चित्रकार हैं, बहुत अच्छे। और मैं जिस रात्रि के लिए कार्यक्रम करवाने के लिए तलाश थी हमें रामधुनी की, हम उस कार्यक्रम 7 दिन में होगा, किसी दिन रामधुनी, किसी दिन रामायण, कोई भी, 7 दिन तक चलेगा, रात्रि में और दिन में। मैं तो कहना चाहूँगा बंटी जी, जब हम आपको याद करें 7 दिन के बाद, तो अपनी रामधुनी जो 10 साल से आप चला रहे हैं, उसको लेकर इस मंच पर जरूर आएंगे। एक बार जोरदार ताली बजा देंगे। आदरणीय रामधुनी के सिद्धहस्त कलाकार, रामधुनी चलाते हैं और 10 साल हो गया है कन्हारपुरी से। मैं आपको मंच सादर समर्पित करूं, अगर वाद्य यंत्र सज गया होगा तो। चलिए, चंद नियमों से बंधते हुए हम मानस मंच की ओर चलें। इस मंच पर बंटी गोपाल जी, अंतिम प्रस्तुति आपकी, श्री दाई के दुलार मानस परिवार कन्हारपुरी, जिसको सुनने के लिए लोग तरसते हैं, ऐसे मानस परिवार हमारे बीच है। छत्तीसगढ़ के अतिरिक्त अन्य प्रदेशों में जिसका डंका बजता है। मैं चंद नियमों में बांधूं आपको। हरा बत्ती पर आपको मानस गान प्रारंभ करनी है, पीली बत्ती 5 मिनट का शेष, लाल बत्ती पर आपको वाणी को विराम। बोल लखन सिया रामचंद्र की जय। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। सनातन शांति देवैया। ब्रह्मा विष्णु शिव शेष, वेद चलैया घट घट वासी, सब देव ले बड़का देव हे। माया मानव पाप हरैया, करुणा दया निधान हे। श्री रघुकुल नायक रामचंद्र राम, मोर बारंबार प्रणाम हे, मोर बारंबार प्रणाम हे। श्री रघुकुल नायक कहत हो सिरतोन, घट घट मा तोर वास हे। तोर सिवा हे जगदीश्वर, अउ ककरो का आस हे। भक्ति देवैया भक्ति देवा, अब दोष हरो भगवान हे। श्री रघुकुल नायक रामचंद्र राम, मोर बारंबार प्रणाम हे, मोर बारंबार प्रणाम। अतुलित बल के पर्वत जैसे, शरीर सुमेरु समान हे। राक्षस कुल के नाश करैया, अग्नि रूप महान हे। ज्ञानवान सब लोक हनुमंता, कपि बानर बड़का नाम हे। श्री रामचंद्र प्रिय पवन पुत्र ला, मोर बारंबार प्रणाम हे, मोर बारंबार प्रणाम। बोले राजा रामचंद्र की जय हो, उमापति महादेव की जय हो, पवन सुत हनुमान की जय हो, गोस्वामी तुलसीदास जी महाराज की जय हो। बोले अपने अपने माता पिता सतगुरुदेव की जय हो। बोलिए पावन धाम की सोर और यहाँ के सब, बोलिए पावन धाम कोपरा और यहाँ के सभी देवी देवताओं की जय हो। बोलिए सत्य सनातन धर्म की जय हो। कैसे कब्र क्षेत्र से बाहर हो गए दाई? ले चलो, सब झन से निवेदन, एक बार दोनों हाथ उठा दे वैसे। ले दाई, ले भैया, आप मन से निवेदन, और सब ले एक साथ कहना है का, मेरा मुझ में कुछ नहीं, जो कुछ है सब तोर, तेरा तुझको सौंपता, क्या लागे है मोर। बोले सच्चिदानंद भगवान की जय हो। हिंदुस्तान के गर्भगृह छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ के पुण्यपाद भूमि पावन धराधाम कोपरा। काल जे ग्रंथ मानस ग्रंथ के अविरल धारा में प्रवाहित होवत बइठे, तीजा पोरा रक्षाबंधन के अगोरा करत बइठे मोर मयारू भाई बहिनी मन ला। ये देश के भार ल अपन कांधा में लेके चलना, यहाँ के युवा नौजवान संगवारी मन ला। धीर धरैया, अपन जीवन के अनुभव ला बटैया, यहाँ के बुजुर्ग सियान मन ला। हाँसत, मटकत, खेलत, कूदत, एती, ओती, चोरो, बोरो बइठे नान्हे, नान्हे मोर मयारू भाई। याज्ञवल्क्य भरद्वाज महादेव गिरजा के अवतार, ये विशाल ज्ञान के मंच ले रचने वाला, यहाँ के समस्त आयोजनकर्ता मन ला। अवैया, जवैया, गवैया, बजैया, देखैया, सुनैया, अउ अपन अपन जगह बइठ के जइसन जइसन करैया। ये जम्मो झन बर प्रशंसा के फूल बंधैया हमर पूजनीय गुरुदेव जी महाराज जी ला। हिंदुस्तान के हृदय स्थल में, ए गुड़िया, ए बेटा, छत्तीसगढ़ में कै ठन जिला हे? हैं? कतका बजे? धीरे धीरे बोल कोई सुन ना ले, सुन ना ले कोई सुन ना ले। हिंदुस्तान के हृदय स्थल में 32 ठन जिला ल अपन बाहों में समेटे प्यारा प्रांत छत्तीसगढ़, और छत्तीसगढ़ के धर्म धाम नगरी पावन धरा धाम कोपरा। और कोपरा के जम्मो देवी देवता ला, जम्मो जीवधारी ला, अपन खून पसीना मेहनत के दान देवइया जम्मो दानी संगवारी मन ला, कौशल्या भंडार के तपत अग्नि में हम सब ला तप के भोजन करइया भंडारी मन ला, माइक ऑपरेटर भाई जी ला, और श्रद्धा भक्ति चैनल के सबो झन हमर कैमरामैन भैया मन ला, आप सबके श्री चरण ला हमर श्री दाई के दुलार मानस मंडली, ग्राम कन्हारपुरी, विकास खंड गुरूर, जिला बालोद, छत्तीसगढ़, और ये गंवार बंटी गोपाल के डहर ले कोटि कोटि चरण वंदन हे। भैया हो, दीदी हो, दाई हो, भौतिकता के चकाचौंध में, यह भीषण कोरोना काल में 2 गज की दूरी और मास्क है। अइसन समय में कोनो मनखे ल काकरो बर उसरत नइ रहिस हे, अब आज उसर गे हे। अब सही बात हे भाई, जेकर मन ह कथा सुने बर चंगा नइ हे, तेला तारे बर दुनिया में गंगा। आवव भैया दीदी हो, हवा में आप जुड़े के प्रयास करबो। रामचरित्र मानस के तृतीय सोपान के यात्रा करे बर जावत हन। तृतीय सोपान हे आरण्य कांड। आरण्य मतलब वन, अउ वन मतलब जंगल, अउ कांड मतलब घटना। छत्तीसगढ़ी में सोचबो न भैया दीदी हो, त जंगल के घटना। भगवान राम संग 14 वर्ष के वनवास में कतका घटना घटिस? बोले, पांच प्रकार के लीला भगवान के बताए जाथे। कौन कौन से लीला? बाल लीला, वर लीला, वन लीला, रण लीला और राजलीला। आवन वो वन के लीला में चर्चा करे के प्रयास करन प्यारे। जी हाँ, आप सबके बीच आरण्य कांड में दोहा क्रमांक 17 में गोसाई जी लिखथे का, लक्ष्मण अति लखो सो रामा, नाक कान बिनु कीन्हो राम। ताके कर रावण कहा रामा, मौन चुनौती दीन्हो राम। लक्ष्मण जी महाराज, वैराग्य रूपी लक्ष्मण, वासना रूपी सुपनखा के नाक अउ कान ला काट दे हे दाई। बोले, कैसे? नाक कान बिनु कीन्ह, ता कर रावण मौन चुनौती दीन। कर मतलब हाथ, रावण कर चुप्पे रही चुनौती दे दिस। ये प्रसंग में यात्रा करबो भैया दीदी हो, जेला आप सबके बीच में मैं शुद्ध तरीका से रख दे हूँ। आवन, फिर भी मैं वो कोपरा के माटी ला सादर प्रणाम करूँ। ये जेन माटी हे दाई, आपके रजगढ़ माटी ला प्रणाम करता हूँ, क्योंकि ये छत्तीसगढ़ ही नहीं, अपितु पूरा विश्व में माँ कौशल्या के मंदिर ला यदि कोई उभारथे, भगवान श्री रामचंद्र जी के जननी के जन्मभूमि ला, तो आपके गांव के श्रद्धेय श्री मुन्ना देवदास जी, बड़ जोरदार ताली बजा देते हो, हृदय ले धन्यवाद। जिकर कृपा अनवरत बरसत रहिथे, ऊर्जा हे माटी में, जे छत्तीसगढ़ एक नवा दिशा दे दिस प्यारे। आवन, ये प्रसंग में चर्चा करबो, एकर पहिली आप सब ले निवेदन करबो, बोले कैसे? हिंदी इंग्लिश जाना नहीं, गोठियाथों छत्तीसगढ़ी, अउ मोर बंटवारा के मिले प्रसंग ल बनाथों राम नाम के कढ़ी। अब एक कढ़ी के स्वाद हमन छत्तीसगढ़िया मन ज्यादा जानथन, त कहाँ पाबे? आजकल तो डेढ़ होशियार हो, कढ़ी तक के नाम ल बदल रहे भगवान कसम। ये तो हमर डोकरी दाई कंची में ऐसे, अउ झारा ऐसे चली, ऐसे रगड़ दे, नीचे डाहर चूहे दे, कढ़ी कहाँ ना मना। यदि मोर राम नाम के कढ़ी बनई में कोनो दीदी भैया मन ला कमी लाग जाही, दाई ददा हो, अपन डाहर सकोक सकोक नून मिर्चा डार के खा लो। मोर कहे के मतलब हे, यदि मोर कहे बोले में कोनो भैया मन ला त्रुटि हो लाग जाही, दीदी मन ला, अपन डाहर सोच समझ के सुन लो, दाई ददा हो। मोर निश्चित वादा हे, आप ला आनंद जरूर आही। एकरे सेती हमर पूजनीय गुरुदेव जी महाराज जी बैठे थे, अभी आप सब ला कहत रहिस ना, रेंगो मुड़ी उठा के छाती ठोक, सुनो गुनो संगी पढ़ो लिखो छत्तीसगढ़ी बोल। छत्तीसगढ़ के पावन माटी पिवरा रंग मटमसी, अउ छत्तीसगढ़ के मोटहा चाउर जेकर अड़बड़ सुहाथे बस। साग में राजा जिमी कांदा, जिमी, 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 कांदा, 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 बट हो जाएगा, हो जाएगा। साग में राजा जिमी कांदा, अउ अमसुरहा कढ़ी, कतको गोठियाबो, कतको सुनबो, तब ले बड़ निक लागे, बोले छत्तीसगढ़ी, बोले छत्तीसगढ़ी, आवन छत्तीसगढ़ी कथा कहिबो दाई ददा हो। एकर पहिली चलो, दोनों हाथ ला उठाना है और जोरदार ताली बजा के जयकारा लगाना है। बोल राजा रामचंद्र की। वाह। तुमन तो जय ल अइसे बोलत हव, जनो मनी कन्हारपुरी ला बूता नहीं आथे। जय बोली हमर बूता कइसे बोला। चलो तो एक बार भगवान शंकर के जयकारा हो जाए। चलो ठीक। बोल शंकर भगवान की। क्या बात है। लेकिन तुम्हर आवाज हमर गांव कन्हारपुरी तक जाना चाहिए भाई। अभी जे पंडाल ले ओ पार नहीं निकले हे। पहली चलो कोपरा ल ओ पार निकालना है, ठीक है? चलो। बोलिए शीतला मैया की। धन्यवाद। हमर गांव जाना है तो कौन गांव पहले जाना है? धमतरी, धमतरी। ओकर ओ पार है गांव। चलो ठीक है। चला। बोल अंगारमोती दाई की। तुमन तो कुरुदे मटक के कइसे लागथे? तुम्हर कुरुद धमतरी से 20 किलोमीटर ओ पार हूँ, ठीक है? बोलिए काल भैरव बाबा की। धन्यवाद। प्लीज एक्सक्यूज मी, 1 किलोमीटर वो बाँच गे हमर गाँव, वहाँ फिर पहुँची, ठीक है? चलो अब जोरदार ताली हो जाए। बोल अपने अपने मातृभूमि की, अपन अपन दाई ददा की, अपन अपन गुरुदेव की, अपन अपन घरवाला। जय कहि दूँ नी बनी दाई। अपन अपन पत्नी बर अपन अपन पति देवता हे कथे, मैं नहीं कहा भाई, ये रामायण कहाथे। एक ही व्रत एक पत्नी नेमा, काय वचन मन पति पद प्रेमा। तुमन बन जाव गौरी, अउ वो मन बन जाही गौरा, अउ हमन आहन ते मन डड़िया चुबो, है नहीं। जोहर जोहर मोर अच्छा, ये बताओ दाई, ये दीदी, ये डाहर ला देखना बहू, दाई, अइसे। अच्छा, ये बताओ मोर बहिनी दीदी हो, आप मन देवारी मनाथो कि नहीं मनाव? मनाथो नहीं? देवारी के दिन गाय पूजा करथो? तुम्हर गाय हर ही रहा चाहे कहीं खाए। ते देवारी के दिन पूजा करबे, गाय के करबे, गदही के नहीं करस। अइसने अपन अपन पत्नी बर अपन अपन पति ह। अपन अपन पत्नी बर अपन अपन पति देवता हे दाई, है नहीं? हाँ? वइसे भी मोर दाई, एकर जतका झन बइठे हो मोर महतारी, सबके दू पति हे दाई। अब हमर मन के, चलो हाथ उठा के बताओ, काकर काकर दू पति हे? नहीं हे? हैं? महतारी, चलो सुरता करो, एक पति वो हरे मोर बहिनी, जे तुमन ला सात भांवर की जा, वहा दे आठ भांवर दे, चुप हो। ओकर कोई गारंटी नहीं है सात वाला के, है नहीं? जींस पहनो चाहे पैंट, अत्तर लगाओ चाहे सेंट, कोई नहीं है जिंदगी में परमा। कते दिन झगड़ा होबे नहीं, मारी पीटा होही, सट ले तलाक होही। अउ मैं जेन पति कहाथों, हाथ जोड़ के नहीं कहिथों, हे स्वामी, हे प्राणनाथ, हमर नर नारी बने फटफट ले होय। कौन? जमीन के पति, आकाश के पति, समियाना के पति, लाइट के पति, माइक के पति, तुम्हर पति, हमर पति, अर्थात चराचर जगत पति। अब होगे नहीं बहिनी, दू पति। माता, अभी बतात रहिस गुरुजी हा विश्वनाथ बारे में, भगवान शंकर ल माता पार्वती जब कथा पूछिस नहीं दाई, का कथा पूछिस? हैं? पति हेतु अधिक अनुमानी, बोली बिहसी उमा पिया बानी। कथा जो सकल लोक हितकारी, पूछन चाह शैल कुमारी। माता पार्वती सकल लोक बर हित के कथा बता किहिस। कथे तोर एक झन बर पूछ ना पार्वती, ये सार्वजनिक बर कार पूछथस कथे। तब पार्वती कथे, त मोर एक झन के पति रहितेस, त तोर एक झन बर पूछतेंव। ते सार्वजनिक पति अस किहिस। बोल ना शंकर जी ला, विश्वनाथ मम नाथ पुरारी। त विश्व के नाथ हस, त हमर जगतपति, एक बार चलो जोरदार जगतपति के जयकारा, फिर कथा के आगे बोल रामचंद्र की जय। विघ्न हरण मंगल करना, गणनायक गणराज, हाथ जोड़ बिनती करो, सफल करो मम काज। बोल गजानन स्वामी की जय हो। जय हो गौरी के, ये हो गौरी के, जय हो गौरी के, ये हो गौरी के, ये हो गौरी के गजानन जी, बरसहा मा तैं आ ना, ये हो गौरी के लाला गजानन जी, बरसहा मा तैं आ ना, ये हो गौरी के, जय हो गौरी के, ये हो गौरी के, जय हो गौरी के, ये हो गौरी के लाला गजानन जी, बरसहा मा तैं आ ना, ये हो गौरी के लाला गजानन जी, बरसहा मा तैं आ ना, बरसहा मा तैं आ जाबे जी, पहिली मैं तोला बलावत हों गा, बरसहा मा तैं आ जाबे जी, पहिली मैं तोला बलावत हों गा। पहिली मैं तोला बलावत हों जी, पहिली मैं तोला बलावत हों जी। ए हो गौरी के, जय हो गौरी के, ये हो गौरी के, जय हो गौरी के, ये हो गौरी के लाला गजानन जी, बरसहा मा तैं आ ना, ए हो गौरी के लाला गजानन जी, बरसहा मा तैं आ जाबे ना। माता मोरे पार्वती, पिता महादेव, पिता महादेवा जी, पिता महादेवा। नार चढ़े, फूल चढ़े और चढ़े मेवा, नार चढ़े मेवा जी और चढ़े मेवा। माता मोरे पार्वती, पिता महादेवा, नार चढ़े, फूल चढ़े और चढ़े मेवा। लड्डुअन के भोग लगे, लड्डुअन के भोग लगे, संत करे सेवा, ये हो गौरी के, जय हो गौरी के, ये हो गौरी के, जय हो गौरी के, ये हो गौरी के लाला गजानन जी, बरसहा मा तैं आ ना, ये हो गौरी के लाला गजानन जी, बरसहा मा तैं आ जाबे ना। एक रतो दयावंत चार भुजाधारी, चार भुजाधारी जी, चार भुजाधारी। महादेव सिंह तोर सोहे मोस के सवारी, मोस के सवारी जी, मोस के सवारी। एक रतो दयावंत चार भुजाधारी, महादेव सिंह तोर सोहे मोस के सवारी। हाथी सही सूंड़ तोर, हाथी सही सूंड़ तोर, पेट बड़ा भारी हो गौरी के। जय हो गौरी के, ये हो गौरी के, जय हो गौरी के, ये हो गौरी के लाला गजानन जी, बरसहा मा तैं आ ना, ये हो गौरी के लाला गजानन जी, बरसहा मा तैं आ ना, बरसहा मा तैं आ जाबे जी, पहिली मैं तोला बलावत हों गा, बरसहा मा तैं आ जाबे जी, पहिली मैं तोला बलावत हों गा, पहिली मैं तोला बलावत हों जी, पहिली मैं तोला बलावत हों जी। ये हो गौरी के, जय हो गौरी के, ये हो गौरी के, जय हो गौरी के, ये हो गौरी के। बरसहा मा तैं आ ना, ये हो गौरी के लाला गजानन जी, बरसहा मा तैं आ ना, ये हो गौरी के लाला गजानन जी, बरसहा मा तैं आ ना, ये हो गौरी के लाला गजानन जी, बरसहा मा तैं आ ना, ये हो गौरी के लाला गजानन जी, बरसहा मा तैं आ ना। बोल गजानन स्वामी की जय हो। लक्ष्मण अति राघव सो राम, नाक कान बिनु कीन्हो रामा, ताके कर चुनाव के दिन हो राम। सिया के राम, राजा राम, सीता राम, राधे श्याम, जय जय राम। आप जम्मो झन मन सोचत हो, दाई ददा हो, एकर नाम हे बंटी, त बने बजाही घंटी, नवा नवा बात न बताही कहिके। फेर कुछ नहीं हे भैया, सूखा तरिया म धपोड़वा कोकड़ा, एक काठा धान त 21 काठा बोदरा। न तो मोर कर अकल हे, न तो सकल हे, न राग हे, न अनुराग हे। मैं तो तुहर पहिरे गोड़ के सांटी हवं, तुहर लइका मन के खेले गुल्ली भौरा बांटी हवं। मैं तो राम कथा गुड़ ल खवइया नानकुन चांटी हवं जी। मैं तो छत्तीसगढ़ बालोद जिला गुरूर तीर कन्हारपुरी के करिया माटी हवं जी, कन्हारपुरी के करिया माटी हवं जी। आव दाई ददा, तृतीय सोपान अरण्य कांड के चर्चा करबो। फेर तुमन तो अइसे बइठ गे हो, जन मन टीवी देखे ल बइठे हो। साथी साथ निभाना साथिया, अइसे ही। कथा ला सिर्फ सुनना नहीं हे। अच्छा देखो दाई तो, मैं यहाँ कुछ कथा वथा कहे बर या कुछ बोले बर नहीं आय हवं। त आप मन सोचत हो ना, तोर थोथना देखाय बर आस, सीखे बर आय हवं दाई। अउ जिंदगी के नाम हरे सीखना। कइसे दाई, कतको विद्वान हो जा, सीखे ल मत छोड़। अच्छा ये बताओ मोर महतारी हो, अभी हमर गुरुदेव महाराज जी बढ़िया बात बतावत रहिस आप मन ला, विधि के चर्चा, अउ विधि के संग संग में ओकरे कथा काकर। अच्छा ये बताओ, ये राम कथा सबले पहिली कोन कहिस, कोन कहिस दाई? कोन कहिस दीदी राम कथा ला? मैं जान डरेंव तुमन ला काली पूछही नहीं, राम अउ सीता कोन, ओ मन तो भाई अउ बहिनी। कोन कहिस दाई राम कथा ला? कोन? ओला मैं हमर डोकरा बाबा बइठ के, हे नहीं? कोन कहिस? हो मेरा भोला है भंडारी। हो मेरा भोला है भंडारी, सवारी भोलेनाथ रे, हो शंभोनाथ रे। रचि महेश निज मानस राखा, पावहि समय सो उमा संग भाखा। सबले पहिली भगवान शंकर ला कथा पूछिस दाई, कोन हा? माता पार्वती हा। अउ तहू मन तो दाई छो, तहू मन पत्नी हो, तहू मन दीदी हो। तुमन एक आध दिन अपन अपन घर के पूछे हो? हैं? ए या गुड्डू पापा, एक आध दिन हमन ला कथा वगैरह कहे हो दीदी? नहीं कहा हे। महाराज के महाराजी ना हे का? वो पूछत होही कथा का हमारे, कथे महाराज जी आपके यहाँ कथा पूछथे, माता जी आपके यहाँ नहीं पूछे, पूछथे, कथा पूछथे नहीं आप लोग? पूछथे ना, पूछथे कहा, कहाँ पर कथा करे महाराज जी दाई हे, हे नहीं? नहीं इतना ज्यादातर नहीं, महाराज मन बहिरी जी के सुनाथे, घर में आके महाराज जी सुनाथे। महाराज जी के पतरा हे अउ महाराज जी दाई के मुँह अखरा हे। मुँह वाली संदेह हे, पतरा वाले सरदार में। त तुमन पूछे दाई, ए गुड्डू पापा, एक आध दिन मोर कथा बताते हो, कहे हो? कथो? नहीं कहा हे, हमरो मन घर दाई, हमरो मन घर दीदी, हमर मन घर के मन जब भी कही ता, ए आ गुड्डू पापा, काय गुड्डू मम्मी, आई एसो हमर खेत में धान होय, जनमत होय, मोर बर हाफ करधन ले देबे ना। पथरल कथा 10 के भीतरी बैठी दाई। बिल्कुल अइसने चेत रहना चाहिए। आवन अरण्य कांड के चर्चा करबो। अरण्य मतलब वन, वन मतलब जंगल। दाई हो, जंगलेच में साधु मन घलो रथे। अब ये जंगलेच में राक्षस मन हा घलो रथे। अब चिन्हबो कइसे दाई राक्षस कोन ए कहिके? अउ साधु कोन ए कहिके? काबर आजकल साधु मन के ठिकाना नहीं हे। चंदन लगाए बंदन के, घर बिगाड़े जन जन के। दिखे म साधु लफड़ा मांगू। हैं तो साधु घलो नहीं चिन्ह सकस आज के डेट में। त जानबो कइसे? एला जाने बर हमला जंगल जाए बर लागी। जाबो कि नहीं जान? इसने चमुल बने नहीं लागे। जान मनी रसगुल्ला खा रहिसे। कहाँ जाए लागी? जंगल। त जंगल नहीं जाना हे, आप ये गांव कोपरा ल जंगल मान ले दाई। का मान ले? जंगल मान ले। अब हमला इहिचे साधु अउ इहिचे सज्जन आदमी खोजना हे। त कोन ल किहिस? त भगवान शंकर माता पार्वती ल किहिस का? मानहि मात पिता नहीं देवा, साधु सन करावहि सेवा। जिनके यहाँ चरण भवानी, मानहु तिन निज सर सम प्राण। असुर कोन ला कथे? जे अपन दाई ददा के सेवा नहीं करे, गुरु के अवहेलना करथे, साधु संत के अवज्ञा करथे, साधु मन कर सेवा करवाथे, अइसने असन असुर कथे दाई। अउ जेकर ध्यान भगवान में लगे रहय, इही ला तो सुर कथे ना। आवन भगवान राम ला 14 साल के वनवास में दीदी तीन झन नारी मिलिस बहिनी। के झन नारी मिलिस दीदी? के झन? तीन झन। एक नारी भगवान के परीक्षा लीन, एक नारी भगवान कर इच्छा रखिन अउ एक नारी भगवान के प्रतीक्षा करिन। परीक्षा लेने वाली कोन हे दाई? पुनि पुनि हृदय विचारि कर, धरि सीता कर रूप। बोल सती मैया की जय हो। भगवान के परीक्षा लीन। अब एक झन भगवान के प्रतीक्षा करिन। कोन? जे भगवान ला जूठा बोइर खवा के बेटा बना रहिस। कोन? बोल भक्तिमती सबरी दाई की जय हो। स मतलब संसार, बरी मतलब मुक्त, मुक्त मतलब आजाद। अउ ये जे दुनिया के मोहमाया के प्रपंच ले आजाद हो दाई, तेला कथे सबरी। आजो काल हे सबरी, लेकिन आदत के भारी लबरी। नाम हे शांति, सूत उठी तहन क्रांति। नाम हे सीता, घर वाला करे फजीती। तब भाई मन घलो कम नहीं हे। नाम हे हरि अउ तरिया म खेले रोज गरी। नाम हे दीनदयाल अउ कुकरी बोकरा करे। तो नाम वाली काम के सबरी। अउ एक झन भगवान कर अपन इच्छा रखिस दाई। कोन हा? जे रिहिस डोकरी अउ बन गे रिहिस छोकरी। कोन? मोर सन बिहाव करबे का? नाक कान ला काट दिस, नकटी हो गे सा। सुपनखा। आवन सुपनखा चरित्र के चर्चा करबो। आवन दाई। लक्ष्मण जी महाराज हा सुपनखा के नाक कान ला काट दिस कथे वो। त कोनो कोनो दाई मन कथे, ए गलत नहीं करिस का लक्ष्मण हा? कथे, काबर? कोनो माई लोगन के नाक कान ला काटना अच्छा बात हे का कथे? सही बात नहीं दाई? तो काबर काटिस, में चर्चा करबो दाई। सुपनखा कोन हे? सुपनखा रावण के बहिनी, दुष्ट हृदय दारुण दुख अहिनी। पंचवटी सो भई करारा, देखि बिनय भई उमर। सुपनखा रावण के बहिनी। भैया हो, दीदी हो, सुपनखा के परिचय, ए दीदी, मान लो तुंहर मन के परिचय होथे, त पहिली काकरो बेटी के रूप में दीदी, ठीक हे, काकरो पत्नी के रूप में, काकरो माँ के रूप में, लेकिन बहिनी के परिचय कब दिए जाथे? जब या तो ओकर भाई ह कोनो हमर बीच के रही संगत के लिए फलाना दोस्त के सिस्टर आय, कथे के नहीं कहे? या जेकर गुण ह जेकर संग मिलथे तेकर बारे में पहिली बताथे ना दाई। त सुपनखा रावण के बहिनी किहिस। हाँ? रावण के बहिनी हे किहिस, बल्कि एला पिसे सरबा के बेटी नहीं किहिस। चाहती ते ब्राह्मणी पुत्री हे, पिता के नाम से बेटी ला जाने जाथे, लेकिन रावण के नाम से बताइस। काबर? अच्छा, एकर नाम सुपनखा नहीं हे दाई, एकर ओरिजिनल नाम कहिबे ना, त एकर नाम तो चंद्रलेखा हे कहिथे। गुरुजी मन बताथे, एकर ओरिजिनल नाम चंद्रलेखा हे। इसे मानस में अब्बड़ अकन के नाम अलग-अलग हे, कई ठन उपाधि मिल गे कि राजा दशरथ के नाम दशरथ नहीं, कौशल नंदन कहिथे। ले, माता कौशल्या के नाम कौशल्या नहीं हे, माता कैकेयी के नाम तो रूपमती या रूपमलिका रहिसे, ओला कैकेयी कहे, कैकेय देश ले आ रहिस तेकर सेती। माता सुमित्रा के नाम तो गुणवती रहिस दाई, ओला सुमित्रा देश से तेकर सेती ओला सुमित्रा कहे। अइसने माता सीता के नाम सीता हे, लेकिन ओला जानकी कहे। अइसने दीदी, बोली राजा रामचंद्र की जय हो। त सुपनखा ला एकर सेती कहे, ए दीदी, आगू भौजाई मन हा अपन ननंद के नाम नी ले नी दीदी। कइसे दाई, तुमन पहिली तुमन ननंद के नाम लेव का? नी लेव नहीं। एको झन कोनो ऊंची बनी का ले, वो लंबी अइसे कहिथे। ए गट्टू अइसे। मतलब ज्यादातर भौजाई मन हा अपन ननंद के नाम ला नइ लेवय। अउ सुपनखा किहिस, त सुपनखा के नख कइसे राहय दाई? मानो कर नख, देखो काकरो होइत रही झन करू भाई, हे नहीं? अब आजो कल हमर बहिनी मन सुपनखा ल कम थोड़ी हे, अइसे अंगरी नख निकले रहे। तो सुपनखा रावण के बहिनी, सुपा जइसे नख रहय करके। दुष्ट हृदय दारुण दुख अहिनी, दुष्ट हृदय वाली रहिस। अहिनी मतलब सर्पनी, अहिनी मतलब सर्पनी। काय दुष्ट हृदय के अहिनी हे किहिस, सांपनी हे किहिस एला, दुष्ट हृदय के किहिस दाई। अब ये कहाँ गिस? तो पंचवटी सो गई एक बारा, देखि बिकल भई सुगन कुमारा। कहाँ गिस? पंचवटी में गिस। और पंचवटी के मूल अर्थ देखा जाए दाई, तो ये शरीर घलो पंचवटी हे। का हरे? पंचवटी। का दाई? पंचवटी हरे। कइसे पंचवटी हे भाई? क्षिति जल पावक गगन समीरा, पंच रचित यह अधम शरीरा। ये शरीर पांच तत्व से बने हे दाई, यहू पंचवटी हे शरीर हा। और ये पंचवटी में कोन घूमना चाहिए? तो भगवान राम, सीता, लक्ष्मण घूमना चाहिए। और सुपनखा घलो आथे जीवन में, लेकिन सुपनखा ला दूर कर देना हे दाई। और ये सुपनखा के परिचय दिस, तो किहिस कि पंचवटी गइस ओ एक बार, अउ उहाँ देखिस ना, त कोन ला देखिस? देखि बिकल भई युगल कुमारा। युगल कुमार कोन ला कथे दाई? युगल कोन ला कहू? भाई, जेन युवा अवस्था में हे, जवान हे, तेला युगल कहिबे, कबे कि नहीं कबे? बोल राजा रामचंद्र की जय हो। ए दाई, के दिन होगे अभी रामायण होत? केवा दिन हे? हाँ, दूसरा दिन हे। त तुम तो वइसे बइठो, जनम नहीं सुतीच के एकदम वइसे। नींद लागतिस त हमन लागतिस गुरुजी, लगभग 2 फरवरी से 60 दिन में 50 दिन तो लगातार कार्यक्रम हे। अब तुही मन ला देखथन तब तो बने लागथे दाई। भैया, श्रोता मन ला खुश रहिबे त। अब मैं नाम ला नइ जानों, लेकिन मैं कोन ला कहात हे समझ जाही कोन ला कहात। अभी मुश्किल से मोला बइठे 1 घंटा घलो नइ होय। अब एकेच कन होइस हे, वो का करत हे? इसने करू का? ड्राइवर के बगल में बइठे, ड्राइवर कथे, "वो, सूतना नहीं हे, गाड़ी एक्सीडेंट हो जाही।" अउ तहू मन बर अभी मोर बर पैसेंजर, मैं तुम्हारा ड्राइवर हों। आई, अब मान लो, तुमन ला हाथ देखा देखा कोनो मोरो जीव हे। त फेर हो जाही। त बिल्कुल चंट हो, कथा सुनना चाहिए दाई। कथा सुनन कइसे? बोले, "देख बिकल भई जुगल कुमारा।" अब जुगल कुमार कोन ला कथे दाई? कोन ला कही? युवा अवस्था ला। अब सोचो, भगवान राम के 14 वर्ष के वनवास निकले हे दाई, लगभग 12 वर्ष पूर्ण हो चुके हे। वो समय के बात आय, तब बोलो, वो समय भगवान राम का युगल रहिस होही। युगल कुमार कतका उमर के कथन दाई? कतका के कथन युगल कुमार हो? के साल से लेकर के साल तक के? कम से कम 18 साल से लेकर के 35 साल तक ले युवा अवस्था कही सकत हन, है नहीं भैया? अब भगवान राम के उमर कतिक रहिस होही दाई? हाँ? कतिक रहिस होही? कतका ल जानबो कइसे? काबर? जब हमन छोटे रहन महाराज जी, तब राम सत्ता चले। मैं लगभग 10 साल के उमर से गावत हूँ, मतलब 22 साल मोर मंडली ल हो गे चलत, है नी? त राम सत्ता में गाना गाए, डोकरा बाबा मन समझा रहिस, साइकिल में बांध के ले गे। कई बार गोड़ अइसे छोला छोला गे साइकिल में। त वो समय राम सत्ता में गाना गाए, का गाना मालूम हे? बालकपन यो छोटे उमरिया में कइसे धनुष ल तोड़े हो राम। बालकपन यो छोटे उमरिया में कइसे धनुष ल तोड़े हो राम। बालकपन यो छोटे उमरिया में कइसे धनुष ल तोड़े हो। ते कइसे धनुष ल तोड़े हो राम, ते कइसे धनुष ल तोड़े हो राम, ते कइसे धनुष ल तोड़े हो राम, ते कइसे धनुष ल तोड़े हो राम। ए बालकपन यो छोटे उमरिया में ते कइसे धनुष ल तोड़े हो राम। बालकपन यो छोटे उमरिया में ते कइसे धनुष ल तोड़े हो राम। बालकपन यो छोटे उमरिया में ते कइसे धनुष ल तोड़े हो। अउ ते कइसे धनुष ल तोड़े हो राम, राधे श्याम जय सीता। अउ भज प्रेमी मन सीताराम। राधे श्याम जय सीता। अउ ये वही समय के बात कथे सिया राम। तब मैं अब्बड़ सोचों गा, हमर गांव मन में बिहाव होथे, त कन्या के उमर 18 साल अउ वर के उमर हे 21 साल। त भगवान राम ला बालकपन अउ छोटे उमरिया म धनुष ला टोरिस कथे, त ये कइसे टोरिस होही दाई? अब टोरिस होही त एकर बिहाव कइसे होइस होही? सही बात हे दीदी। भाई, 18 साल, 21 साल के त लइका कबे का दीदी? कबो बाल अवस्था नहीं, लेकिन बालकपन अउ छोटे उमरिया कथे, छोटे उमरिया कइसे भाई? तब मैं बड़ सोचों, रहा दिया लइकापन में भगवान राम धनुष ला कइसे टोरिस होही कहिके। तब गुरुजी मन के ले पता लगाए, तब भगवान राम के उमर कतिक रहिस हे? बरस 10 पंच के भगवाना, 6 बरस सिया जग जाना। के साल के राम? बरस 10 पंच के भगवान, 15 साल के भगवान राम अउ 6 साल के माता सीता। तब बिहाव नहीं करना रहिसे। 6 साल के रथे लइका मन छोटे नहीं, त आगू चुकुर चुकुर करे बरोबर कर देथे। ए नान नान बहिनी मन ह, ये दे अइसे लिपे बरोबर, मांजे बरोबर। एक कन बाढ़न तो दे, एक कन बर्तन ला मांज दे। चुप। होमवर्क पूरा करना हे। अउ सीता मैया ह लइकापन में ना दाई, पोछा लगात लगात धनुष रही, अइसे उठा। जब सिरध्वज राजा, ओकर ददा के नाम सिरध्वज, जनक जी महाराज देखिस त कथे, "अरे बाप रे, जब मैं नहीं उठा सकेंव, तो मोर बेटी उठा दिस। मतलब मोर बेटी शक्ति हे, त एकर बर शक्तिमान चाही।" है नी दाई? त उही समय घोषणा कर दिस दाई, "जे धनुष ला तोड़ही, तेकर से एकर।" अउ भगवान बिहाव करे बर नहीं गे रिहिस मैया, भगवान तो यज्ञ रक्षा बर गे रिहिस हे, है नी? अउ भक्ति ला पाना हे त संत के संगत करना पड़थे। प्रथम भगति संतन कर संगा। अउ विश्वामित्र कोन हे? संत हे। अउ संत के संगत होइस त भक्ति मिलिस भगवान ला। अच्छा देखो दाई, भगवान राम जब अपन 14 वर्ष के वनवास काल के बाद राम राज्य की स्थापना करथे ना, तो संपूर्ण रूप ले अपन जीवन के घटे घटना करथे। उत्तरकांड दोहा क्रमांक 20 में चर्चा करिस, वर्ण आश्रम निज निज धर्म निरत वेद पथ लोक, चलहि सदा पावै सुख नहीं भय शोक न लोक। आवन भगवान राम ला युगल कुमार काबर किहिस ते में चर्चा करबो। एकर पहिली चलो एक ठन छोट कुन भजन के आनंद, फिर आप सब ले कथा प्रसंग के यात्रा। एकदम मजबूरी में थोड़ी बैठे हो दाई। हैं? इसने एक दिन हमला 1:30 बजे रात की रामायण पढ़े जाए के मौका लगी दिन। कहाँ? के बजे रात की? 1:30 बजे रात की। अउ मोला इसने करिया कुकुर नहीं रहा है, मनखे त मनखे। पूरा कोंडा फर गे रहा है। अब मोला 45 मिनट बर मिलिस दाई प्रतियोगिता मंच। अउ वो कोई नहीं बैठा, एक झन डोकरी दाई बैठा रहा, इज्जत रहा। अब मैं जैसे कथा चालू करे हूँ, डोकरी दाई मुंह ले मुड़ी जैसे अउ चुनिस। देखते देखत 1.5 घंटा हो गे, लाइट ह जलबे नहीं करिस। मैं केहेंव दोसक ला, लाइट ला जला ना। 45 मिनट बर मंच सौंपे हंव, 1.5 घंटा हो गे। निर्णायक एक्स्ट्रा नंबर दिही का, 45 मिनट के मिलना हे। अब खुद उद्घोषक ला टेंशन रहिथे, बोल बैठना चाहिए, पब्लिक चाहिए तो बोल बैठना हे। माइक वाला मन के गरज पड़े, कइसे भाई, सब चलही, तुमन छोड़ के चल दूं का? नहीं जाए। तब मैं धन्यवाद देंव, उद्घोषक गुरुदेव धन्यवाद, माइक वाला धन्यवाद, निर्णायक धन्यवाद। आखिरी में डोकरी दाई ल केहेंव, ओ माय डियर डोकरी दाई, तहूँ धन्यवाद। डोकरी कथे, "रुक, रुक, रुक बेटा, ये सब झन ला धन्यवाद देथे, वो समझ आइस रे, लेकिन मोला काबर धन्यवाद देथस?" अब मैं कथों, "हमर इज्जत ला राखे नहीं हे दाई, आय अधिक रात के बने झूल झूल के कथा सुने हस।" त दाई कथे, "मैं तोर पथरा कथा मथा नहीं सुने हूँ।" त मैं रात दिन बने मुड़ी ढांक के कइसे करत रहेस वो कथों, त हम तो मुड़ी ढांक के फुसुर फुसुर सुतत रहे। त डोकरी भी सुतना चाहिए, घर में जाके नहीं सुतते। यहाँ का करत रहे? त जाए बर जा रहे हो बेटा, लेकिन ते जे गद्दा में बैठे हस नहीं, वो गद्दा हमर तो उठही तहां लेगहूं कहिके देखत हंव। रामचंद्र की जय हो। गुरु हा काया हे तो, मोह माया ला छोड़। गुरु हा काया हे तो, मोह माया ला छोड़। कइसे बताओं तोला, ए भैया रे भजन गाना, ए दीदी वो भजन गाना, ए भैया रे भजन गाना, ए दीदी वो भजन गाना। गुरु हा काया हे तो, मोह माया ला छोड़। गुरु हा काया हे तो, मोह माया ला छोड़। कइसे बताओं तोला, ए भैया रे भजन गाना, ए दीदी वो भजन गाना, ए भैया रे भजन गाना, ए दीदी वो भजन गाना। सुख पाए रे पगला, प्रभु भजन ला गाए। ये भैया प्रभु भजन ला गाए, ये दीदी प्रभु भजन ला गाए। ये दुनिया मा आके रे भैया, मोह माया मा भुलाए। ये दीदी मोह माया मा भुलाए, ये भैया मोह माया मा भुलाए। बुढ़ा काया हे तो मोह माया ला छोड़। बुढ़ा काया हे तोर मोह माया ला छोड़, कइसे बताओं तोला। ये भैया रे भजन गाए, ये दीदी वो भजन गाए, ये भैया रे भजन गाए, ये दीदी वो भजन गाए। कौड़ी कौड़ी धन जोड़े रे पगला, लोभे करे घर मेरा। ये भैया लोभे करे घर मेरा, ये दीदी लोभे करे घर मेरा। नांगर बेरा, नांगर बेरा, चिड़िया करे बसेरा। ये भैया चिड़िया करे बसेरा, ये दीदी चिड़िया करे बसेरा। बुढ़ा काया हे तो मोह माया ला छोड़। बुढ़ा काया हे तोर मोह माया ला छोड़, कइसे बताओं तोला। ये भैया रे भैया, ये दीदी वो भैया, ये भैया रे भैया, ये दीदी वो भैया। बुढ़ा काया हे तो मोह माया ला छोड़। बुढ़ा काया हे तो मोह माया ला छोड़, कइसे बताओं तोला। ए भैया रे भैया, ए दीदी वो भैया, ए भैया रे भैया रे तया, ये दीदी वो भैया रे तया, ये भैया रे भैया रे, ये दीदी वो लखन सिया रामचंद्र की। अवन कौशल्या भंडार रसोइया के सम्मान करना है। और आवो मैं निवेदन करूं आप सब पब्लिक मन ले, आप सबके बीच में चलेगा, मैं निवेदन करूं ताकि सम्मान करा सके। 3 दिन जो भोजन बना रहे हैं भैया, उनकी सम्मान करना है, तो मैं निवेदन करूं, आवो, आइएगा, मैं निवेदन करूं हमारे भंडारी लोगों का। बिल्कुल, बिल्कुल, कोई दिक्कत नहीं है। और मैं निवेदन कर, ए दीदी, ते उठ के कहाँ जाता है? देखत रहो दाई, मैं निवेदन करूं, पब्लिक मन खिसियाहू झन, का बजाने? कोई ए मन नहीं रहती ना, तो तुम्हारे घर में जाके चूल्हा फूके ला। ये बपरा मन तपत अग्नि में तप के तुम्हारा गरम गरम एकरे बर नहीं खवा। सम्मान होना जरूरी है, ठीक है दीदी? ठीक है कि नहीं है? हाँ ना? तो चलो, बढ़िया, चलो एक बार जोरदार ताली बजा दे भैया मन बर। ताली बजा के वो इसे पर रोटी आने नहीं के, इसे, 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 इसे। चलो बने जोरदार ताली बजा दे, अवन गुरु जी के सम्मान। सम्मानित खिलावन साहू जी, लुमस साहू जी, गोवर्धन तारक, मोहन साहू, रतिराम साहू, समस्त कुम्हारपारा, निवेदन करें, आप बहुत अच्छा भोजन भंडारी 3 दिन व्यवस्था कर रहे हैं, आपको हम सम्मान दे रहे हैं। और जितेंद्र साहू जी की दिनेश साहू किराना स्टोर, भाई पूर्णानंद साहू जी, जितेंद्र के सुपुत्र जग्गू दादा, बालाराम तारक जी, भाई डेविड साहू, चंदन तारक, जल्दी करो ना भैया। श्रीफल, साल और गमछा ओढ़ा करके, टुकनी दे करके, हमारे सम्माननीय खिलावन भैया और लुमस जी, गोवर्धन तारक, मोहन साहू, रतिराम साहू का हम सम्मान दे रहे हैं। श्रीफल टुकनी, राम दरबार का आकर्षक फोटो हमारे जितेंद्र के द्वारा आप उनके सहयोग के लिए उपस्थिति प्रदान किए थे। ये पर्दा के पीछे वाले हीरो हैं। ये पर्दा के पीछे की हीरो हैं, इसलिए इनके लिए एक बार जोरदार ताली बजा देंगे। कल भी ये हमें भोजन बना कर देंगे और इनका सहयोग हमें लेना है निरंतर 2 दिन तक के, इसलिए मैं बहुत ही सम्मान के साथ आपको सम्मान दे रहा हूँ। खिलावन साहू जी, लुमस साहू जी, गोवर्धन तारक, मोहन साहू, रतिराम साहू जी और समस्त कुम्हारपारा की माता बहनें, नारियल, गमछा, फोटो फ्रेम, राम दरबार का फोटो हम आपको दें और सम्मान दें सम्मानित जितेंद्र साहू जी के द्वारा। रतिराम जी, रतिराम साहू जी, नारायण साहू जी। बहुत ही हमारे बीच मंचस्थ है मानस परिवार कन्हारपुरी, जिसे आप देख रहे हैं। दिनेश किराना दुकान। चलिए। चलिए। आप कल भी इसी तरह हमें भोजन बनाकर समस्त ग्रामवासियों को, बाहर से आए हुए अतिथियों को आप भोजन देंगे अपने हाथों से बनाकर, इसलिए हम आज सम्मान कर रहे हैं आपका। आपके सहयोग के लिए बहुत बहुत धन्यवाद। और 200 रुपये गणेश कार सेंटर के परिवार के द्वारा दिया जा रहा है। चलिए। चलिए, बहुत बहुत धन्यवाद। एक बार जोरदार ताली बजा देंगे सब रसोइया भंडार वाले के लिए। चलिए, बहुत बहुत धन्यवाद। चलिए, हम मंचस्थ कर रहे हैं पुनः आपको, बीच में रोके, इनका आवश्यकता था मुझे कि ये सेवा देते हैं, इतनी धूप में, गर्मी में हमें भोजन बना के देते हैं सबके लिए, इसलिए सम्मान चाहूँगा। अच्छा, चलिए, मंचस्थ करें। अच्छा, देखत हो ना, उखर मन के पटका ले, उखर पटका हा जो गोठियात तेखर अलग हटके हे ना। आछी ह, मैं बताना चाहत हूँ, काय हो जानथो? इखर मन ले हट के इखर साफी हे, इखर मन ले हट के इखर साफी हे, ईमान से एखर घरवाली के आछी हे, ओखर घरवाली के आछी। इन्हीं के साथ हम मंचस्थ करें पुनः। बोले राजा रामचंद्र की जय हो। तुमन तो एकेच कन में अल्लर पर गे, बपरा मन सबो झन बर रांधत होही ता। त चलो ताली बजा के सम्मान कर दे, घाव सबो झन बर बढ़िया हिस्से बिल्कुल। त चलो ताली बजा के भजन कर देते हैं, घाव ये चार्जिंग हो जाती, चलो सबो झन, ठीक है, चलो रेडी, ठीक। गोविंदा नाम हरे हरे गोपाला। ऐसे बैठ के नहीं सुने काकी, ऐसे बैठ के, पहिला मान के तीन, इसने टेटकी बनथे बाबा। अंदर के रात में टेटका, कथा बिल्कुल ऐसे बने सुने के, ऐसे। छोटे हे टेटकी, बड़े टेटका, काया बड़े टेटका। ऐसे मुड़ी लगाथे, देखे हो? खेत में आबे त आइए, welcome, go to, भारा बांध के जाइए। हाँ, ऐसे हाथ ऐसे बने उठाना है, ऐसे ताली बजाना है। चलो, ठीक। गोविंदा नाम हरे हरे गोविंदा। भैया मन एकदम कसम खा का होगा, जी नहीं बजाना है। तुमन भंडारा के नहीं खाओ। अब कते कते देखो तो हाथ ऐसे उठाथे भाई। बने होठ चिप के तो उड़ाना है, अब ताली ऐसे बजाना है। अब मैं कते कते देखथों नहीं, तब बड़ देर के होगे चप्पल निंगाए असन, फेर निकाले असन, फेर निंगाई डर का जास नहीं तेरे का तो। अब बोला, चंडर दुख है। नहीं तो सब कचौड़ी बनाए। ऐसे, ए भांची, वो कापी वाली, है नो नहीं? तुमन ऐसे रेंगू करते लिखू घलो। लिख देन तोला कहे 501 रुपया लिख, 1 रुपया नगद, 500 उधारी। तो गुरुजी बोलही तोला का टेंशन। लिख, अइसे उठा के बजाना हे। अउ जे मन नी बजाय कथे नी, तेकर आधे कर गोही हो जाथे कथे। गोविंदा नाम हरे हरे गोपाला नाम, हरे हरे गोविंदा नाम, हरे हरे गोपाला नाम, हरे हरे गोपाला।